सबके प्रणाम नमस्कार कर रही है। मगही के लेकर के जिस तरह से विचार करे के चाही, जिस तरह से अपन भाषा बोली के सम्मान देवे के चाही, तो ओकरा पर एक गीत कहू कविता कहू जे कहू, तो एक सुना रहियो है जे अपन भाषा और अपन बोली के कैसे सम्मान देवे से का हो सका है या काहे देवे के चाही। जिस तरह से सब पिछलग्गू हो गलिए है, हम हुई चाहे तू हो चाहे और केहू होथिन। जिस तरह से पिछलग्गू, तो पिछलग्गू के संस्कार जो होगा है, जितना बढ़ जाहू सब कुछ बन जाहू, दुनिया में सब कुछ बन जाहू, लेकिन निज भाषा उन्नति है। भारतेंदु हरिश्चंद्र कहलथिन हल, तो ओकरा में जे लिखलिए है जे सुनहु, जे निर्भय दिव्यांश के कविता है, गीत है जे कहू, तनी ओकरा सस्वर भी गावे के कोशिश कर रही है कि बोलहु शान से मगही, बोलहु शान से मगही, न शर्माहू न लजाहू, बोलहु शान से मगही, बोलहु शान से मगही। अपन बोली भाषा के मान देहू, अपन बोली भाषा के मान देहू। जैसे खाहू भर पेट, जैसे खाहू भर पेट, वैसे ही सम्मान देहू, वैसे ही सम्मान देहू। बोलहु शान से मगही, न शर्माहू न लजाहू, बोलहु शान से मगही, बोलहु शान से मगही, वैसे ही सम्मान देहू। इज्जत देहू आबरू बचाहू, इज्जत देहू आबरू बचाऊ, मेहनत से जितना बर पाऊ, मेहनत से जितना बर पाहू। फूल लगाओ फल बढ़ाओ, फिर देखहू हो तो भोर बिहान, फिर देखहू हो तो भोर बिहान। बोलहु शान से मगही, न शर्माहू न लजाहू, न शर्माहू न लजाहू, बोलहु शान से मगही, बोलहु शान से मगही। फिर देखहू हो तो भोर बिहान, बढ़ तो अपन मगही में बाल उतरू और संतान। ई धरती हो महावीर और बुध के, ई धरती हो महावीर और बुध के, महान चंद्रगुप्त सम्राट अशोक के, महान चंद्रगुप्त सम्राट अशोक के। मिल तो बहुत संधान, मिल तो बहुत संधान अनुसंधान, मिल तो बहुत संधान अनुसंधान। बोलहु शान से मगही, न शर्माहू न लजाहू, न शर्माहू न लजाहू, न शर्माहू न लजाहू। न महान मगध मगही के महान, बोलहु शान से मगही, न शर्माहू न लजाहू, न शर्माहू न लजाहू। अपनी बोली भाषा के मान देहू, जैसे खाहू भर पेट, वैसे ही सम्मान देहू, जैसे खाहू भर पेट, वैसे ही सम्मान देहू। तो ठीक है, कैसन लगली बताइहो। और मगही जितना बोल सकहु, बतिया सकहु, सोच सकहु, विचार कर सकहु। नमस्कार।